अस्सलाम वालेकुम दोस्तों हिकिड़े हवाले सां असां कोरोना वायरस खां बचाव जे समूरनि तदबीरुनि ते अमल करण जी ॻाल्हि करियूं था। लॉकडाउन हेठि रहण जी ॻाल्हि करियूं था। पंहिंजो पाण खे आइसोलेट करण जी ॻाल्हि करियूं था। पंहिंजो पाण खे ऐं पंहिंजनि प्यारनि खे घरनि ताईं महदूद रहण जी ॻाल्हि करियूं था ऐं माण्हुनि जे हुजूम जी शक्ल में गॾु थियण जी सख़्तु मुखालफ़त करियूं था ऐं हुकूमत सख़्ती सां उन्हनि ॻाल्हियुनि ते अमल कराइण जी कोशिश पिणु करे थी। ऐं जॾहिं खां वफ़ाक़ी हुकूमत ॾियारी ते कमाइण वारनि मज़दूरनि ऐं बेसहारा औरतुनि खे वज़ीफ़े जे मद में 12,000 रुपया ॾियणु शुरू कया आहिनि, पहिरें मरहले में मिलंदड़ बेसहारा औरतुनि जे अक्सर एहसास किफ़ालत सेंटरनि जी इंतज़ामी हालत ख़राब आहे। उन्हनि अक्सर एहसास किफ़ालत सेंटरनि ते समाजी मेल मिलाप जे बिछोटी यानी कि सोशल डिस्टेंस जी हालत इहा आहे जो औरतुनि खे हिक ॿिए खां कुझु फुटनि जे फ़ासिले ते रखण बजाए औरतुनि खे हिकिड़े हुजूम जी शक्ल में सभनि जे तइदाद में हिक ई कमरे में क़ैदियुनि जीअं वाड़ियो वञे थो, जंहिंजा इंतिहाई ख़राब नतीजा ई निकिरंदा। हिकिड़े पासे हुकूमत ख़ुदि माण्हुनि खे सोशल डिस्टेंस समाजी मेल मिलाप में फ़ासिले रखण जी सलाह ॾेई रही आहे, त ॿिए पासे हुकूमत ख़ुदि अहिड़ा क़दम खणी रही आहे जंहिंसां माण्हुनि खे हुजूमनि जी शक्ल में गॾु थियण जा मौक़ा मिली रहिया आहिनि। हिकु पासे कोरोना वायरस खां बचाव जे लाइ सॼे मुल्क खे लॉकडाउन हेठि रखियो वियो आहे, त वरी ॿिए पासे एहसास किफ़ालत प्रोग्राम जे सेंटरनि ते हज़ारे औरतूं गॾु करे कहिड़ो पैगाम ॾिनो पियो वञे। उन्हनि हज़ारे औरतुनि जे हुजूमनि जा कहिड़ा नतीजा निकिरी सघनि था, इहो हर कोई बाआसानी ॼाणी सघे थो। सोशल डिस्टेंस या समाजी मेल मिलाप में विछोटी जो ही नादर नमूनो लॉकडाउन जे फ़ाइदनि वारे असर खे मुकमल तबाह करे सघे थो। उन जे लाइ ज़रूरी हो त उहे पैसा उन्हनि औरतुनि खे उन्हनि जे पंहिंजनि घरनि में कंहिं बाइज़त तरीक़े सां ॾिना वञनि हा, त जीअं हू सॼो ॾींहुं उन्हनि सेंटरनि ते धिका खाइण वारी परेशानी खां बची सघनि हा ऐं हिननि जी इज़त ऐं ज़मीर बि मजरू न थिए हा। ऐं अक्सर एहसास किफ़ालत प्रोग्राम वारनि सेंटरनि ते औरतुनि जे वेहण, वॉशरूम, पीअण जे पाणी जो बि कोई बंदोबस्तु थियल नाहे हूंदो ऐं औरतूं सॼो ॾींहुं ततल काड़े में ॿरंदड़ सिज हेठियां पंहिंजनि मासूम ॿारनि समेत उभनि पेरनि बीठल हुजनि थियूं। किथे किथे त हिननि खे डिसिप्लिन जे नाले में बि तमामु घणी तज़रील मां गुज़रणो पवे थो ऐं किथे किथे त सेंटर जे अमले जे ख़राब रवैयनि जो शिकार पिणु थियण ईअं घुरिजे हा त उहे पैसा उन्हनि औरतुनि खे पंहिंजनि घरनि में ॾियण जो को मुनासिब बंदोबस्तु कजे हा, या वरी समूरनि एहसास किफ़ालत जे सेंटरनि ते समूरा इंतज़ाम पूरा कजनि हा। समूरनि सेंटरनि ते हैंड वॉश, सैनिटाइज़र, पीअण जे पाणी, वॉशरूम खां वेंदे औरतुनि जे वेहण, सोशल डिस्टेंस यानी समाजी मेल मिलाप में फ़ासिले जो ख़्याल पिणु रखियो वञे हा, जीअं के तज़रील तकलीफ़ खां बचंदे समूरी औरतूं उहे पैसा कंहिं आसान मुनासिब तरीक़े सां वसूल करे सघनि हा। ऐं अञा ताईं तव्हां असांजो चैनल सब्सक्राइब नाहे कयो त पोइ जल्द खां जल्द असांजो चैनल सब्सक्राइब कयो। हिन वीडियो खे वधि खां वधि शेयर, लाइक करियो, घंटी न विसारींदा। कमेंट्स बॉक्स में अची पंहिंजी राय खां आगाह ज़रूरु कजो।